नमस्कार साथियों, गलवात में आप सभी का स्वागत है। साथियों, महातपा मुनि के दया से चूहुआ बाघ तो बन गेलै, लेकिन जब ओकर भीतर अहंकार घेर लेलकै तब ओकर असली पहचान सामने आ गेलै। तब चला सुनल जाए एक बहुत मजेदार गलवात। बहुत घना जंगल के बीच में प्रकृति के गोदिया में एगो शांत तपोवन हलै, जहाँ महान तपस्वी महर्षि गौतम जी के आश्रम हलै। ओहे तपोवन में एगो और मुनि रहो हलथिन जिनकर नामा महातपा हलै। वो बहुत ही शांत स्वभाव के हलथिन, करुणा और दया से पूरा भरल हलथिन। उनका सब जीव जंतु में परमात्मा के अंश दिखाई पड़ो हलथिन। एक दिन महातपा मुनि आश्रमा के बगलवे में एगो बरगद के गाछ हलै, ओहे गाछा के छहिया में ध्यान लगा के बैठल हलथिन। तखनिए एगो कौआ आकाश में एगो छोटे एगो चूहुआ के बचवा के अपन ठोठवा से पकड़ के और उड़ल जा रहले हल कि अचानक कौआ के ठोठवा से उ चूहुआ नीचे गिर गेलै। चूहुआ जब नीचे गिरले तखने मुनि के ध्यान टूट गेलै। उ चूहुआ के देखलथिन कि उ डर से थर-थर कांप रहले हल। उ तनी गो चूहुआ छोटा प्राणी बेचारा गरीब प्राणी, ओकरा देख के बड़ी माया लग गेलै। आ उ की केलथिन, चूहुआ के उठा के अपन कुटिवा में ले गेलथिन और धान के दाना उना खिला पुला के पालो पोसो लगलथिन। ऐसे ही मुनिया रोज धीरे धीरे चूहुआ के दाना पानी खिलावो पिलावो लगलथिन। फिर धीरे धीरे समय बीतो लगलै और जैसे जैसे समय बीतो लगलै वैसे वैसे चूहुआ बड़ा होवे लगलै। एक दिन की होलै कि एगो बिलैया उ चूहुआ के देख के रेग देलकै। चूहुआ तो डर से मैया बप्पा करके भागो लगलै और भागते भागते मुनि जी के गोदिया में आके नुका गेलै। महातपा मुनि इतना बड़ा महान तपस्वी हलथिन कि उ जे बोलो हलथिन वहे हो जा हलै। उनका मंत्र उंतर पढ़े के जरूरत ही नहीं पड़ो हलै। उ बोल दे हथिन कि तू जो ई बन जो तो वहे बन जा हलै। इतना जस हलै उनका में। चूहुआ जखने डर के भागल अइलै तो मुनि जी उ चूहुआ के देख के मुस्कुरेलथिन और बोललथिन, अरे चूहुआ तू काहे डर रहनी है, तू ई बिलैया से डर रहनी है, तो जो तू अभी से बिलाई बन जो। और इतना कहलथिन कि तखनिए चूहुआ बिलाई बन गेलै। अब उ बिलैया पूरा निडर होके इधर उधर घूमो लगलै। लेकिन एक दिन की होलै कि एगो कुत्ता भटकते भटकते उधर चल अइलै। तखने बिलैया उ कुतवा के देख के डर से कपो लगलै कि अहो बप्पा, अब तो ई हमरा आज खा गेलो काट के। और कुतवा के देख के ले दौड़ और दौड़ते दौड़ते फेन वो मुनि के पिछवनिया देने नुका गेलै। मुनि जी देखलथिन कि कुतवा ओकरा रेगदले अइलै। मुनि जी फेर मुस्कुरेलथिन और कहलथिन कि धत तेरी के, अब तू कुतवो से डरो लगनी, जो अब तू कुत्ता हो जो। अब तखनिए बिलैया एगो बलवान कुत्ता बन गई। अब तो कुतवा पूरा एकदम मस्तान बन के घूरे उ कुटिवा में चारों बगल। अब कोई चिंता नहीं, कोई डर नहीं। ऐसे ही दिन बीतो लगले। लेकिन एक दिन की होले कि कुतवा कुटिवा से घूरते घूरते जंगला के बीच देने चल गेले। तखने बहुत दूर से एगो बाघ के दहाड़े के आवाज सुनले। बाघा जंगला के बीच देने दहाड़ रहले हल और कुतवा यहाँ आवाजिया खाली सुनले। इतने में तो ओकर गोड़ा हाथा कपो लगले कुतवा के। अब तो कुतवा डर से 1 2 3 हो गले और दौड़ल दौड़ल हाँफते हाँफते मुनि तर अइले। अब वो चुपचाप मुनि के बगलवा में खड़ा हो गले। मुनि जी तो सब जानो हलथिन काहे भागल अइले, फिर भी कहलथिन कि अब तोरा की होलो, अब तू बघो से डरो लगनी, जो अब तू बाघ बन जो। और देखते ही देखते उ कुतवा अब एक विशाल एगो भयंकर बाघ बन गेलै। अब तो ओकर अखिया में तेज और शरीरिया में ताकत भर गेलै। अब तो ओकर चाल में पूरा मस्तानी आ गेलै। उ चूहुआ पूरा एकदम मस्ती में एकदम रहो लगलै। अब उ चूहुआ सोचो लगलै अब हमरा केकरो से नहीं डरना है, अब तो हम बाघ बन गेलिए। उ तो बाघ बन गेले हल, लेकिन मुनि महातपा ओकरा चूहे के नजर से ही देखो हल, काहे कि ई तो एगो चूहा है, एकरा तो जस्ट शरीरिया बदल देलके है और कुछ नहीं। ऐसे ही धीरे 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 दिन बीतो लगलै और उ आनंद में रहो लगलै। लेकिन एक दिन की होलै कि कुटीवा के अगल बगल में जैसे आर कुटीवन हलै, उ सब कुटीवन में भी साधु सन्यासी रह हलथिन। ओहो सब कभी कभी आवो हलथिन इनखा से मिले ले। तो एक बार जब अयलथिन उ सब, तो ई बाघा के सब कोई देखलथिन और वह बोलो लगलथिन, सब अपने में बतिया लगलथिन कि अरे ई वह चूहवा है जेकरा महातपा मुनि जी अपन दया से बाघा बना देलथिन है। उ सब के बतिया सुन के बाघा के भीतरे भीतरे गोसवा बढ़े और वो सोचे ई सब जब जब आवो है तो हमरा बेजती करो है। ओकरा ई खातिर बेजती लगले कि वो हमर वीरता के नहीं देख के जेकरा से हमर उत्पत्ति होले सेकरा याद रखले है, हमरा याद नहीं रखो है ई सब। तखने बाघा सोचो लगले कि जब तक ये महातपा मुनिया जिंदा रहतो तब तक ई सब अयतो और हमरा चूहा कहते रहतो। अगर हम एकरे मार दिए तो हमर पहचान सिर्फ बाघ के रूप में रहते, कोई नहीं जानो सकते कि हम चूहा हलिए। ई सोच के उ बाघा महातपा मुनि के मारे के संकल्प लेलकै और ओकरा देने दहाड़ते दहाड़ते जा रहे। महातपा मुनि उ तो अगुम जान हलथिन, उ तो बाघा के माना के बतिया जान गेलथिन और बाघा के देख के शांति से बोललथिन, अरे बुड़बकवा तू भुला गेनही, तोरा के बनैलकौ, तू अभी भी चूहबे ही, ई खाली तोर रूप बदललो है, स्वभाव नहीं बदललो है, ई तोर घमंड आज तोरा निगल गेलो है। जो तू फेर से वहे बन जो जे तू हनी। जैसे ही इतना कहलथिन कि वो विशाल भयंकर बाघ से एगो छोटा डरपोक चूहा बन गेलै। तो साथियों, जेकरो भी हमने ऊपर उठा के रखो ही अहंकार और घमंड भर जाए तब ओकरा गिरना निश्चित होवो है। बाहरी रूप चाहे जितनो भी बदल जाए, अगर भीतर से चरित्र नहीं बदलते तब वो परिवर्तन बेकार है। तब चलो हकियो, मिलवो अगला गलबात में। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।